साला पानी गिरत हे। ये पानी गिरत में चाय मिल जातिस त। चाय बना ली का? मैं जाना नहीं। यूट्यूब। चाय पिए के मन करत त चाय कैसे बनाए? तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन ला भी चाय पीना है, तो आप मन के भी चाय पिए के मन लागथे, तो आप मन भी चाय पीना चाहत हो, आप मन भी चाय पीना चाहत हो, आप मन भी चाय पीना चाहत हो। अबे जल्दी बोल, कभी ना भाड़ा पड़ जा। हाँ, बोलत हँव, हाँ, बोलत हँव। त आप मन के भी चाय पिए के मन होथे, लेकिन आप मन चाय, इस बात मासी आ गया के जान बाद में तुमन परेशान होथव, परेशान मत हो, मोर रात ले परेशान मत हो। का आप मन ला चाय बनाए नहीं आए? ना, हाँ। का आप मन ला चाय बनाए नहीं? का आप मन ला चाय बनाए नहीं? अबे जल्दी बोल, भाटा पर आना भी है। हाँ, हाँ। त आप मन ला भी चाय बनाए नहीं आए, लेकिन आप मन चाय पीना चाहत हो, तो आप सही वीडियो में है। मन के भी साला उठ लिखा है। हाँ, त का आप मन ला चाय पिए के मन लागथे, लेकिन आप मन ला चाय बनाए नहीं आए? तो सबसे पहली साला पटकू दबा। वीडियो बनात हे। ले, ले जा, ले जा। त आप मन देख सकत हव कि वो पटकू ल ले गे, त आप मन ऐसी गलती नहीं करना है, पटकू ला नहीं लगाना है, नहीं तो मैं भारी दर्दनाक मौत हो सकत है, मैं ले दे करके बाँचे दादा। त अब चलत हमन वीडियो के ओर, त हमला सबसे पहले चाय बनाए बर जुगाड़ करे लागही, सबसे पहले चीज लागही ओहा। त सबसे पहले आप मन ला ये चीज लेना है, राख, राख कथंव गा कोयला वाला, ऐसे चुपड़ लेना है। मैं कैसे दिखात हँव? हाँ, त ऐसे चुपड़ लेना है। ओकर बाद आप मन ला काम करना है, ओकर बाद हमन ला ये चीज लेना है, अपने से लेना है, कोनो यूज नहीं करना है, एला मुड़ में ऐसे पहिर लेना है। हाँ, बाद में बताए सब काम लागत तेला, बहुत जरूरी है मन, बहुत जरूरी चीज है। हाँ, एक चीज अउ लागही। अउ आप मन ला अंतिम में एला लेना है अउ ऐसे एला बांध लेना है, ताकि आदमी मन आप मन ला मत चिन्हे। आप मन ला चाय पीना है त अतका करेज बर लागही, त अतका करेज बर खवा कूदे बर लागही। चला, मैं सोचत हूँ कि ये खवा कूदत हे, एती करत का करत हे, त आप मन कंफ्यूज एकर ले बताना चाहत हूँ कि मैं हा बांटी घर आए हँव। बांटी मोर पड़ोसी हे, ओकर घर मैं हा चाय चुराए आए हँव, काबर कि वो साला मोर वीडियो डिसलाइक कर देथे। ओकरे घर चाय चुराबो, ओकरे घर पीबो, त आवा चलथन। त ये कुकरी साग हे, त आप मन ला कुकरी साग में बिल्कुल भी ध्यान नहीं दे है। बिल्कुल साग में लालच लगी, तब ऐसे खाए तुमन ला, चाय में ध्यान दे, चाय बाय है, चाय ध्यान देवा लालची और इतना लालची। देखो। त देख सकत ह आप मन, एमा चाय बिल्कुल भी नहीं है। बांटी ह फरस वाला दूधी का जो खा लेथे, पी जाथे टोस में, त चाय में बिल्कुल भी नहीं है, पूरा जौहर भाजा हो गे। त चाय बनाए बर लागही हमन ला, हाँ, चाय बनाए बर लागही। त चाय बनाए बर हमन ला सबसे पहले आगी बारे बर लागही। आगी हमन लकड़ी में बारथन, त हमन कर लकड़ी नहीं है, नहीं, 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 लकड़ी हवे, लेकिन हमन गैस में बनाबो। काबर? हमर बाप के थोड़े जाही, बांटी के जाही। यदि गैस है, गैस में बनाबो, तो हमन बनाबो, तो रेडी करथन गैस। एला ऐसे चालू कर देना है। ओकर बाद एला ऐसने, ओकर बाद एला ठोकना है, अउ ठोकना है। ये नहीं जले, बहुत जिद्दी साला, एकर बिगड़ गे थोकन, जल लगे तो अउ ठोकते रहना, ठोकते रहना, ठोकते रहना है। ठोकना है, ठोकना है, मसकते रहना है, मसकते रहना है, मसकते रहना है, मसकते रहना है। त एकर से सारा नहीं जले हा, त एला फेंक एला, अउ माचिस ले जा, माचिस मना चुपचाप धर, माचिस जलाए जा। अरे गैस चालू रहिस पहली के, ते तो बंद कर दे, त कहाँ जली? ए, हाँ, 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 मैं जानत रहे, मैं जानत रहे। गैस पहले चालू रहिस, तेला मैं बंद कर दे रहे, तो मैं जानत रहे। तेला ऐसे चालू करना है पहली, पहली बंद हो रही सकत हो, चालू करना है हमला, ना तेला। ऐसे, ऐसे, हाँ, ऐसे बाल है ना, तो भांग ले बढ़ जाए ना। तो आ देख सकत हो, आगी जल गए है। एमा चाय बन्नी मढ़ाबो। एमा एक लोटा भर भर पानी करबो। का हमर बाप के का जाही? पानी उमन डारे, हमर बाप का जाही? अउ पानी कर रहा हूँ, फुल पानी कर, फुल पानी कर दे। सबसे पहले आप मन ला शक्कर, शक्कर ले लागही, तो एक कप शक्कर लेबो, और शक्कर एमा पानी ला फेंक देना है। काबर कि सक्कर में चांटा वांटा रहिथे, चांटा अपन के पेट में जा सकत हे, चाब सकत हे। त आप मन ला दूसरइया सक्कर लेना है, दूसरइया सक्कर ला भी नहीं करना है, उहू ल फेंक देना है। काबर कि सक्कर डाले से शुगर बीमारी होथे, शुगर बीमारी से अपन मर भी सकत हव, अउ मर भी सकत हव त बरा भात खाए लागही, बरा भात खाए लागही त मेहमान मन आही त फिर से चाय बनाए लागही, अउ चाय बनाए लागही त फिर से मोला वीडियो बनाए लागही, फिर से मोला खाओ को लागही, फिर से पानी का आए लागही। तेकर ओतना झंझट नहीं पाना है हमला, चुपचाप हमला सक्कर डालना नहीं है, सक्कर डालना नहीं है, साला सीधे चाय पीबो। तो दूसरइया में आप मन ला लेना है पत्ती, पत्ती ला कुछ नहीं करना है, खा देना है दूसरा। तो क्या क्या खाओ, क्या क्या खाना है, वही चाय छेद देना है, समझ गए? छेद देता है, बस ही तक। मतलब आप मन ला पत्ती लेना है, पत्ती, पत्ती ला चाय में डालना है, एक घऊ डालना है, अउ डालना है, तीन चार घा डाल देना। पत्ती ला पूरा डाल देना है, पूरा जतका भी पत्ती धर रही है, जत मन पाए था, कहूँ कर करे था, सब पत्ती ला में डाल देना है। स्वाद भाई, स्वाद अपन जगह स्वाद है। हाँ, और थोड़ा इंतजार। तो 2-3 साल के बाद हमर चाय पूरा कंप्लीट बन गए है। तो एकर लिए हमला कप लेहे लागही, कप में ढारे लागही। तो हमन कप लेथन और कप में चाय ला ढाल देथन, देख ताक के ना। अरे चाय ला काय हड़बड़ हड़बड़ करथे रे? देखती लुका है कौन? ए, का हो गे रे? मर जने। आत रे गुड्डू, आत रे। का हो गे, का हो गे, का हो गे? नी, वो माई ह घरे मर गे का रे? पानी से दे, पानी नहीं। मैं कौन हूँ? ते कौन हूँ? ये कौन हूँ? वो कौन हूँ? ये कौन हूँ? मैं कौन हूँ? कौन हूँ मैं? कौन? एकर याददाश्त चल दिस का रे? कौन हूँ? कौन हूँ? याददाश्त चल दिस का रे? घुमा, घुमा ना, याददाश्त वापस आ जाए, घुमा ना, पीछे में देखे रहे हैं। मैं कहाँ हूँ? पानी से, पानी, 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 ओए। मैं एक घाव कौन हूँ? एक घाव ते कौन हूँ? एक घाव ये कौन हूँ? एक घाव वो कौन हूँ? नहीं, इसमें एक घाव मारो। तो देखा था आप मन कतक खतरा मोले हैं, बाटी का मुंह में देख डारिस, बाटी दोनों में दोहन डारिस, मर जाते मरता मरता बाँचे हाँ। फिर भी मैं आप मन बा चाय लाए हाँ और चाय पी के देखथन चाय कैसे लागत हे, कैसे बने हे, मोर फर्स्ट टाइम हे। तो आप मन ला मैं चाय पी के बताना चाहत हूँ, चाय ला पी के देखथन। काय देखत हस? कुछ नहीं बाबू, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, जा, जा, जा। तो अभी भी एमा थोड़ा चाय बचे हे। काय देखत हस? कुछ नहीं बाबू, मोला बनाना चाहिए।